गुड मॉर्निंग, छठा ब्लॉग में थोरो स्वागत है। हवारड़ो पीदी गर्मा गर्म सा, सा पी ने अतरे आया दिनेश जी। दिनेश जी हूँ करिया राम राम। दिनेश भाई मारवाड़ थी आज आया था, पूछ्या मारवाड़ रा हाल चाल। दिनेश भाई के बीजू बदू हावळ है, मारवाड़ में ठाड घणी पड़े है। पसे मोरे अतरे आया रा नवा वनलो मुकेश जी, यो रे 22 जनवरी ने विवाह। मुकेश भाई कियो आवजो विवाह में, मैं यो दीदी विवाह री बधाई। पसे आया रा गुमेश भाई, मूं थियो रो तैयार, तैयार थाय मैं गुमेश भाई हाल्या रा मोरे साइड माथे। बधाई के मारवाड़ी में ब्लॉग बनाओ, मैं आज मारवाड़ी में ब्लॉग बनायो, थोने कीकर लाग्यो कमेंट में जरूर कहजो, मारवाड़ी में बनाओ का हिंदी में। मैं आया रा मोरिया साइड माथे, अजे लागतो तो भाठो, कोम हतो जेठे आधो। पसे गुमेश भाई ने आवती थी अम्बासी, अठीन श्रवण सिंह पाए बैठा करता था, यारो कोम आए इंटीरियर रो श्रवण सिंह रे, यारो कोम श्रवण सिंह ने आवतो तो कोम धके हा, तो ये गुमेश भाई के श्रवण सिंह ने थे मंगाओ और आज गर्मा गर्म सा। पसे श्रवण सिंह मंगाई री सा, गुमेश भाई बोलता था थोड़ी हुगली वोणी, इनका गुमेश भाई ने पायो ठाडो पोणी। ओटाऊं सा पीन मूं न गुमेश भाई आया रा अठे बाबा रामदेव जी रे राधा कृष्ण जी रे मंदिर जोड़ मोरे वणेलू है वरंगल में बाबा रामदेव जी रो राधा कृष्ण जी रो मंदिर। बाबा रामदेव जी रा राधा कृष्ण जी रा दर्शन करिया, थे भी दर्शन करो। बाबा रामदेव जी रा राधा कृष्ण जी रा दर्शन करिया, गणपति जी रा दर्शन करिया, हनुमान जी रा दर्शन करिया। दर्शन करे मैं लगाई री या मंदिर ओले दोले फेरी। फेरी लगावे मैं जोड़िया बाबा ने हाथ के, ए बाबा थू है न थू देजे साथ। दर्शन करे मूं न गुमेश भाई हाल्या रा मोरे साइड माथे। साइड माथे जाता था, बस में गुमेश भाई ने याद आयो कि मारे करावणो है बाइक रे थोड़ो काम। बाइक रे लगाया रो है रबड़ रो हैंडल, पसे गुमेश भाई रे बाइक रे लखावणो तो नाम। धके बाइक धके लखायो रो मैं आ जय जगदम्बा इंटीरियर रो नाम, पसे मैं आया रा साइड माथे जठे हालतो तो मारा काम। साइड माथे आवे ने देखियो का स्टाफ बादे आप आपरो काम करता था। ग्राहक रो फोन आयो के काम थोड़ो अर्जेंट है, मारे फटाफट पूरो करो। फटाफट पूरो करे कहूँ ऊपर आवे ने भाळे उनका काम तो अजे घणो बाकी तो। पसे आयो रो माणसा अशोक जी रो फोन, ए अपने नवा नवा गोवा जाइन आया था, जरे मैं दीदो ये री बात सांभळो आम कौन। माणसा हस्या, गोवा री यो री बदी जो भी बातों हती वो बातों मने करी। माणसा री बातों सांभळे मने हकरो लाग्यो। पसे मारे अतरे आयो रो एक ग्राहक रो फोन। उठे मैं पहला करियो तो काम, ग्राहक कियो थोड़ो वरे काम है, घूम गयो और उठा हुआ साइड माथे। साइड माथे आवे ने भाळियो जठे मारा आदमी है पहला करेलो तो आ काम देखियो, काम देखिन ग्राहक ने पूछ्यो, काम है थारे नाम काम, जरे उए मने आ काम बतायो बाहर ने। काम तो आ छोटो जतो, पण ग्राहक के मारे अर्जेंट है, मैं कियो साहब थोना काम हवारे करीन दे आ रो। उठा मूं आयो रो पासो मारी साइड माथे जठे आ काम हालतो तो, अतरे छुट्टी रो हुए रो टाइम, स्टाफ के हमें हालो रा रूम माथे, अंधारो पड़्यो रो। उठा आज रो आ काम पटावे ने मैं हाल्या रा मोरे रूम माथे। थोने कीकर आयो आ ब्लॉग, दाय आयो वे तो लाइक करजो, कमेंट करजो, फॉलो करजो, शेयर करजो।